लोग बातेत काहे गाड़ी बता दे बाबुआ, लोग बातेत काहे गाड़ी बता दे बाबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दे बाबुआ, बता दे बाबुआ। लोग बातेत काहे गाड़ी बता दे बाबुआ, लोग बातेत काहे गाड़ी बता दे बाबुआ। लोग बातेत काहे गाड़ी बता दे बाबुआ, लोग बातेत काहे गाड़ी बता दे बाबुआ। लोग बातेत काहे गाड़ी बता दे बाबुआ, लोग बातेत काहे गाड़ी बता दे बाबुआ। लोग बातेत काहे